वैश्वानरो रश्मिवर्मा पुनाथो वातः प्राणेनेक्षिरोमयो भूः द्यावा पृथिवी वयसा वयोभिः ऋतावरी यज्ञिये मा पुनीथाम् बृहद्भिः सवितस्त्रिभिः वच्चिष्ठैर्देवमन्मभिः अग्ने दक्षैः पुनाहिमा येन देवा अपुनतः येनाभो दिव्यङ्गजः धेन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्म पुनीमहे या पावमानीरत्येति ऋषिभिः सम्प्रदघं रसम् सर्वहं सबूदमश्नाति स्वतितं मादरिश्वना पावमानिर्यो अद्येति ऋषिभिः सम्प्रदघं रसम् तस्मै सरस्वती दुहे क्षीरकं सद्भर्मतोदकं पावमानी स्वत्ययनी सूतुकाही पयस्वती ऋषभिः सम्पृतो रसब्रह्मणेष्वमृदहं हितं पावमानीति सन्तु नः इमं लोकमतो अमं कामान् समध्यन्तु नः देवी देवै समाप्रुता पावमानी स्वत्ययनी सूतुकाही कृतच्युतः ऋषिभिः सम्पृतो रस ब्रह्मणेष्वमृदहं हितं येन देव पवित्रेण आत्मानं पुनते सता धेनः सहस्रदारेण पावमान्यः पुनन्तु मा प्राजापत्यं पवित्रं सदोऽध्यामहं हिरण्मयं धेन ब्रह्मविदो वयं भूतं ब्रह्म पुनीमहे इन्द्रः सुनीति सखमा पुनातो सोमस्वत्या वरुणः समीच्य यमो राजा ब्रह्मृणाभि पुनातु मा जातवेथो मोज्जयन्त्या पुनातो भोद्भुवः सुवः तच्छं यो व्रावृणीमहे खातुं यज्ञाय खातुं यज्ञपतये दैवीः स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ओद्वञ्जिखातु भेषजं सन्नो अस्तु द्विपतेः सञ्चतुष्पते ॐ शान्तिः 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 ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं भद्रकाल्यै नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सौं भैरवाय नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं महासरस्वत्यै नमः मेधादेवी जुषमाणान आगात् विश्वाचीवत्रा सुमनस्यमाना द्वयाजुष्टा जुषमाणा दुरुक्तान् बृहद्वदेम विदते सुवीरा द्वयाजुष्टर्षद्भवती देवी द्वया ब्रह्मागतश्रीरुदद्वया द्वयाजुष्टच्चित्रं विन्तते वसु सा नो जुषश्वत्र विनो न मेथे मेतां मयिन्द्रो ददातु मेतां देवी सरस्वती मेतां मे अश्विना उबाददत्तां पुष्करस्रजा अप्सरासु जया मेता गन्धर्वेषु जयन्मनः दैवीं मेता मनुष्यजा सामां मेता सुरभिर्जुषताम् आमां मेता सुरभिर्विश्वरूपा हिरण्यवर्णा जगती जगम्या ओजस्वती पयसा बिन्वमाना सामां मेता सुप्रतीकाजुषन्ताम् शन्नो मित्रः शं वरुणः शन्नो ब्रवत्वर्यमा शन्न इन्द्रो बृहस्पतिः शन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि रथं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि तन्मामवतु तद्वक्तारमवतु अवतु माम् अवतु वक्तारम् ॐ शान्तिः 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 सन्नो मित्रः शं वरुणः सन्नो भवत्वर्यमा सन्न इन्द्रो बृहस्पतिः सन्नो विष्णुरुक्रमः नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वामेव प्रत्यक्षं ब्रह्मावादिशं ऋतमवादिशं सत्यमवादिशं तन्मामावीत तद्वक्तारमावीत आवीन्माम् आवीत् वक्तारम् ॐ शान्तिः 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 सहना भवतो सहनौ भुनक्तो सह वीर्यङ्करवावहै तेजस्विनावतीतमस्तु मा विद्विषावहैः ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः
नमो वाचे याचोदिता याचानुदिता तस्यै वाचे नमो नमो वाचे नमो वाचस्पतये नमः ऋषिभ्यो मन्त्रकृद्भ्यो मन्त्रपदेभ्यो मामृषयो मन्त्रकृत मन्त्रपदयः परा दुर्माहं ऋषीन् मन्त्रकृतो मन्त्रपतीन् पराधां वैश्वदेवीं वाचमुद्यासकं शिवामदस्ताञ्जुष्टान् देवेभ्यः सर्वमेद्यो सर्वपृथिवी सर्वविश्वमितं जगत् सर्वचन्द्रश्च सूर्यश्च सर्वब्रह्म प्रजापति भूतं वदश्ये भुवनं वदश्ये तेजो वदश्ये यचो वदश्ये तपो वदश्ये ब्रह्म वदश्ये सत्यं वदश्ये तस्माकमिदोपस्तरणोपस्तरणोपस्तरणं मे प्रजायै वसूनां भूयादुपस्तरणमहं प्रजायै वसूनां भूयासं प्राणाभानो मृत्योर्मापातं प्राणाभानो मामा आशिष्टम् मधुमनुष्ये मधुजनिष्ये मधुवश्यामि मधुवदिष्यामि मधुवदेन् देवेभ्यो वाचमुद्यासकं शुश्रूष्यण्याम् मनुष्येभ्यस्तं मा देवा अवन्तु सौभाग्यै पितरो नमदन्थो ॐ शान्तिः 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 तच्छं यो रावृणीमः खातुं यज्ञाय खातुं यज्ञपतये दैवीः स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिगातु भेषजं शन्नो अस्तु द्विपतेः सञ्चतुष्पते ॐ शान्तिः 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 ओम ओम सत्येन रजसा वर्तमानो निवेशयन्नमृतं मर्त्यञ्च हिरण्येन सविता रथेन देवो याति भुवना विवस्यन् अग्निं धोतं वृणीमहे होताहारं विश्ववेतसम् अस्य यज्ञस्य सुकृतम् येषामीचे पशुपतिः पशूनां च दुष्पतामुतश्चत्विपतां निष्क्रियधोऽयं यज्ञियं बाहमेदुराय स्पोषा यजमानस्य सन्थो ॐ अतिदेवता प्रत्यतिदेवता सहिताय आदित्याय नमः ॐ अग्निर्मोत्तातिवहं गहुत्पतिपृथिव्या अयम् अपाहं रेताहं सृजिन्वति स्योना पृथिवी भवान् रक्षराणि वेचनी यच्छानः शर्म सप्रता क्षेत्रस्य पतिना वयखं हितेन जयामसि कामस्वं वेषयत्नवासनो मृडादीदृशे ॐ अतिदेवता प्रत्यतिदेवता सहिताय अंकारकाय नमः ॐ प्रवशुक्राय भानवे परत्वहं हव्यं मतिञ्चाग्नगे सबोधं यो दैव्यानि मानुषा जानोष्यन्तर्विश्वानि वित्मना जगाति इन्द्राणि मासुनारिषो सुपत्नीमहमश्रवम् न ह्यस्यापरञ्च नज्जरसामरते पति इन्द्रं वो विश्वदस्परि अवामहे जनेभ्यः अस्माकमस्तु केवलः ॐ अतिदेवता प्रत्यतिदेवता सहिताय शुक्राय नमः ॐ आभ्यायस्व समेतु ते विश्वदः सोमवृष्णियम् भवाभाजस्य सङ्कते अप्सु मे सोमो अब्रवीतन्तर्विश्वानि भेषज अग्निश्च विश्वशम्भुवमावश्च विश्वभेषजी गौरीमिमाय सलिलानि दक्षत्येकपति तुपति च चतुष्पति अष्टापति नवपति बभूवशी सहस्राः अक्षरा परमे व्योमन् ॐ अतिदेवता प्रत्यतिदेवता सहिताय सोमाय नमः ॐ उद्बुद्ध्य स्वाग्ने प्रजागृह्येन मिष्टावोत्ते सकं सृजेदामयञ्च पुनः कृण्वहं स्वापितरं युवानमन्वाताहं सीद्वयीदन्तुमेथम् इदं विष्णुर्विचक्रमे त्रेतानि तते पतं समूढवस्य वाहं सुरे विष्णोरराडमसि विष्णोः पृष्ठमसि विष्णोस्नप्त्रे स्तो विष्णोः सूरसि विष्णोः त्रुवमसि वैष्णवमसि विष्णवेद्वा ॐ अतिदेवता प्रत्यतिदेवता सहिताय भूताय नमः ॐ बृहस्पते अतियदर्यो अर्हात् द्युमत्तिवादिकृतमज्जनेषु यत्थेदयः सवसत्तप्रजातमस्सा सुद्रविणं देहचित्रम् इन्द्रमरत्वह्यवाहि सोमं यदाचार्या ते अभिवत्सुतस्य तव प्रणीति तव शूरशर्मन्ना विवासन्ति कवयस्व यज्ञा ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्ताद्विषीमदः सुरुशोभेन आवह स्वपत्न्या उपमा अस्य विष्टा सदश्च योनिमसदश्च विवह ॐ अतिदेवता प्रत्यतिदेवता सहिताय बृहस्पतये नमः ॐ सन्नो देवीरविष्टय आपो भवन्तु भीतयेः संह्योरविस्रुवन्तु नः
प्रजापतेन त्वदेधान्यन्यो विश्वा जातानि परिता बभूव यद्घामास्ते जुगुमास्तन्नो अस्तु वयगं श्यामापतयोरगीणाम् इमं यमप्रस्तरमागिसीताङ्गिरो विप्पिद्रुभिः संवितानः आत्वा मन्त्रा कविसस्तावहन्त्वेन राजन्हविषामादयस्व ॐ अतिदेवता प्रत्यतिदेवता सहिताय शनैश्चराय नमः ॐ गया नक्षत्र आपुवदोति सदा वृदत्सखा गया सशिष्टया वृदा आयङ्गौ वृग्नि रघ्रमीदसनन्मातरं पुनः पितरञ्च प्रयंसुवः यत्ते देवी निर्वृतिरापवन्तदामक्रीवा स्वविवचत्यम् इदं ते तद्विश्यां यायुषो न मध्याता तथा जीवः पितुमत्तिप्रमुक्तः ॐ अधिदेवता प्रत्यधिदेवता सहिताय राघवे नमः ॐ केतुं कृण्वन्न केतवेपेशो मर्यो अभेसचे शमुद्भिरजायत ब्रह्मा देवानां पदवीर्कवीनां ऋषर्वप्राणां मगिषो मृगाणां श्योनोगृत्राणाहं सुतदर्वनानाहं सोमपवित्रमत्येतरेपन् सचित्रचित्रं सदयन्तमस्मै चित्रचित्रचित्रतमं वयोधां चन्द्रं रयिम्बुरवीरं बृहन्तं चन्द्रचन्द्राभिर्गृणधे युवस्व ॐ अतिदेवता प्रत्यतिदेवता सहितेभ्य केतुभ्यो नमः ॐ आदित्यादिनवग्रहदेवताभ्यो नमः ॐ भूमिर्भौम्नाद्योर्वर्णान्तरिक्षं महित्वा उपस्थेतेऽव्यददेऽग्निमन्नादमन्नाध्यायातते आयङ्गौ प्रश्निरग्निरसनन्मातरं पुनः पितरं च प्रयंसुवः तृगं सत्तामविराजति वाक्पतङ्काय सस्रये प्रत्यस्य वहत्युभिः अस्य प्राणाधवानत्यन्तच्छरति रोचनः व्यह्यन्महिषः सुवः यत्त्वा आकृत्तवरोपवमन्युना यदवथ्या सुकल्पमग्ने तत्तव पुनस्त्वोत्तीपयामसि यत्थेमन्निपरोत्तस्य पृथिवीमनुदत्वसे आदित्या विश्वे तद्धेवा वसवच्च समावरन् मनोज्योतिर्जुषदामाज्यं विच्छिन्नं यज्ञकं समिमं ददातो बृहस्पतिस्तनुदामिमह्नो विश्वे देवायमादयन्ताम् मेदिनी देवी वसुन्धरा स्यात् वसुधा देवी वासवी ब्रह्मवर्चसपदृणां श्रोत्रं चक्षुर्मणः देवी हिरण्यगर्भिणी देवी प्रसोदरी रसने सत्यायने सीता समुद्रवती सावित्री हनो देवी मह्यही महोदरणी महोद्यदिस्ता शृङ्गे शृङ्गे यज्ञे यज्ञे विभीषणी इन्द्रपत्नी व्यायजनी सुरसितैः वायुपरी जलसयनी स्वयंधारा सत्यन्थोपरिमेतिनी सोपरिदत्तङ्काया विष्णुपत्नीं महीं देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभां धनुर्धरायै च विद्महे सर्वसिद्ध्यै च धीमहि तन्नोदरा प्रचोदयात् धनुर्धरायै च विद्महे सर्वसिद्ध्यै च धीमहि तन्नोदरा प्रचोदयात् धनुर्धरायै विद्महे सर्वसिद्ध्यै च धीमहि तन्नोदरा प्रचोदयात् यच्चुसाल्यबलाट्यां पारिजातधरशोभितमूले स्वर्णरत्नमणिमण्डपमध्ये चिन्तयेत् सकललोकदरिद्रीं श्यामां वचत्रां नवरत्नभूषितां चतुर्भुजां तुङ्गपयोदरान्विताम् इन्दीवराक्षीं नवसालिमञ्जरीं सुगं ततानां वसुधां भजामहे शक्तुमिवति तवुना पुनन्थो यत्र तीरामनसा वाचमक्रता
अद्रास्सगायः सज्ञानि जानते भद्रैषां लक्ष्मीर्निहिताति वाची शक्तुमिवतितवुना पुनन्थो यत्र तीरा मनसा वाचमक्रथ अद्रास्सगायः सज्ञानि जानते भद्रैषां लक्ष्मीर्निहिताति वाची शक्तुमिवतितवुना पुनन्थो यत्र तीरा मनसा वाचमक्रथ अद्रास्सगायः सज्ञानि जानते भद्रैषां लक्ष्मीर्निहिताति वाची ॐ शान्तिः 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 गृणाहि कृतवती सवितराधिपत्यै वयस्वतीरन्धिराजानो अस्तो ध्रुवां दिशां विष्णुभत्यन्यघोरास्येषा नासगसो यामनूताः बृहस्पतिर्मातरिश्वोत वायुः सन्तु वानावाता अभिनो गृणन्थो विष्ठम्बो दिवो धरुणप्रथव्या अस्य सा न जगतो विष्णुपत्नी जातवेदसे सुनवामसोममराति यतो नितहाति वेतः स नः परिषदति दुर्गाणि विश्वानावेव सिन्धुन्दुरिताद्यग्निः तामग्निवर्णां तपसा ज्वलन्तीं वैरोचनीं कर्मफले जुजुष्टां दुर्गां देवीं शरणमहं प्रपद्ये सुतरसितरसे नमः अग्ने त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वाः ओच्च प्रत्वे बहुलानवुर्वे भवातोकायतनयाय चम्योः विश्वानि नो दुर्गः जातवेनः सिन्धुन्ननावादुरितादिपर्षि अग्ने अत्रिवन्मनसा गृणानोऽस्माहं भोत्यवितातनूनाम् पृतनाजितकं सखमानमग्रमग्निहं हवेम परमात्सदस्तात् स नः परिषदति दुर्गाणि विश्वाक्षामग्देवो अतिदुरिताद्यग्निः प्रत्नोषिखमेड्यो अध्वरेषु सनाशहोधानव्यच्चदत्सि स्वाञ्चाग्ने तनवं बिभ्रयस्वाभ्यभ्यञ्चसो भगमायजस्व गोभिर्जुष्टमयजोलशक्तं त्वेन्द्रविष्णोरनुसञ्चरेम नाकस्य पृष्ठमपि संवसानो वैष्णवीं लोकैकमादयन्ताम् प्रातरग्निं प्रातरिन्द्रहं हवामहे प्रातर्मित्रा वरुणा प्रातरश्विना प्रातर्भगं भूषणं ब्रह्मणस्पतिं प्रातः सोममुदरुद्रहं हुवेम प्रातर्जितं भगमुगं हुवेम वयं पुत्रमतिदेर्यो विदत्ता आद्रच्चित्यं मन्यमानस्तु रच्चित्राजाचित्यं भगत्पक्षीत्याह बहप्रेणदर्भगस्यत्यरातो बहेमां द्रियमुदवदन्न भगप्राणो जनय गोभिरश्वैर्बहप्रनृवन्तस्याम उदे धानीं भगवन्तस्यामोदप्रभित्व उदमध्ये अह्नाहाम् उतोतिता भगवन् सूर्यस्य वयं देवानाहं समतौ स्याम भग एव भगवाहम् अस्तु देवास्तेन वयं भगवदस्याम तं त्वा भगः सर्वयज्ञो हवीमि स नो भगपुरयेतोपवेह समद्वरा एष शोनमन्तत्तदिक्रावे वस्तुषये बुधाय अर्वाचीनं वसूवितं वहन्थोरसमिवाश्वावाजिन आवहन्तो अश्वावतीर्गोमतीर्न उषाशो वैरवतीः सतमुष्यन्तु पुत्रा कृतं दुहाना विश्वद प्रवीणा यूयं पादस्वस्तिभिः सतानः यो माग्ने भागिनहं सन्तमदा भागं सुखीरुषति अपाहमग्ने तं गुरु वामग्ने भागिनं गुरु हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां
चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेथो महावह तां महावह जातवेथो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामस्वं पुरुषानहम् हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेथो महावह तां महावगजातवेथो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामस्वं पुरुषानहम् अश्वभोर्वां रदमध्याम् अस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवीर्जुषतां कां सोऽस्मितां हिरण्यप्राकारामाद्रां ज्वलन्तीं तृप्तां दर्पयन्तीं बत्मे स्थितां बत्मवर्णां त्वामिओपह्वये श्रियम् चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुधारां तां बत्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मेनस्य तां त्वां वृणे आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोदभिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाच्च भाग्या लक्ष्मी उपैतु मां देवसगः कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिमृत्यं ददातु मे चुप्पिभासामलां ज्येष्ठामलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धं च सर्वान् निर्नुद मे गृहात् गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टाङ्गरीषिणीम् ईश्वरीगं सर्वभूतानां त्वामिओपह्वये श्रियम् मनसः काममाकोथिं वाचः सत्यमसीमहि पशूनां रूपमन्नः समये श्रेयतां यचः कर्तमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्तमा श्रियं भासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपसृजन्दोस्निग्धानि चिक्लीतवस मे गृगे निज देवीं मातरग्रस्त्रियं भासय मे कुले आर्द्रां पुष्करणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेतो महावह आर्द्रां यक्करिणीं यष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेतो महावह तां महावह जातवेतो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रबोधं गावो दास्योऽस्वान् विन्देयं पुरुषानहम् यच्युचिप्रयतो भूत्वा जुहुयादाज्यमन्वहम् सूक्तं पञ्चदशर्चं च श्रीकामः सततं जपेत् बत्मानने बत्महोरो बत्माक्षी बत्मसम्भवे तन्मे भजसि बत्माक्षी येन सौख्यं लभाम्यहम् अश्वदायी कोधायी धनदायी महाधने धनं मे जुषदां देवी सर्वकामां च देहि मे बत्मानने बत्महोरो बत्मविबत्मभद्रे बत्मप्रिये बत्मदलाय धाक्षी बत्मानने बत्मविबत्मभद्रे बत्मप्रिये बत्मदलाय धाक्षी विश्वप्रिये विश्वमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व पुत्रपौत्रधनं धान्यम् अश्वस्वादिघवे रथम्
प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मे धनम् अग्निर्धनं वायु धनं सूर्यो धनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनमश्नुते वैनदेय सोमं पिबतो वृत्रः सोमं धनः स सोमिनो मह्यं ददातु सोमिनः न क्रोतो न च मात्सर्ग्यं न लोभो न शुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत् सरसिजनिलये सरोजहस्ते धवलधरां सुगकन्दमाल्यशोभे सरसिजनिलये सरोजहस्ते धवलधरां सुगकन्दमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिगरि प्रसीद मह्यं विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभां महालक्ष्मीश्च विद्महे विष्णुपत्नीश्च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधाच्चोभेमानं महीयते धान्यं धनं वसुं बहुपुत्रलाभं सदसंवत्सरं दीर्घमायुः पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलाय धाक्षी विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व श्रियै जातश्रिय आनिर्याय श्रियं वयोजनिदृभ्यो ददातु श्रियं वसाना अमृतत्वमायन् भजन्ति सत्यः सविता विदत्यून् श्रियैवैनं तत्श्रियमादधाति सन्ततं वृषावत्कृत्यं सन्ततं सन्तीयते प्रजया पशुभिः य एवं वेद ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् सबोबिं विश्वतो वृत्वा अत्यधिष्ठद्दशाङ्गुलं पुरुष एवेदहं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम् उदामरत्वस्येषानः यदन्नेना अतिरोहति एतावानः स महिमा अदोज्यायागच्छ पौरुषः पादोः स विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि त्रिपादो त्वबुधैत्पुरुषः पादोः स्येहा बभात् पुनः ततो विश्वं यक्रामते शासनानशने अभि तस्मात् विराडजायत विराजो अतिपूरुषः स जातोऽत्यरिष्यत पश्याद्भूमिमथो पुरः यत्पुरुषेण हविषाः देवा यज्ञमतन्वत वसन्तो अस्याश्रिताज्यं ग्रीष्मयित्मः सप्तास्याः सन्परितयः त्रिगं सप्तः समितः कृता देवायत्यज्ञं दन्वाना अवत्नं पुरुषं वसं तं यज्ञं वर्गशे प्रोक्षन् पुरुषं जातमकृतः देन देवा अयजन्त सात्यार्षयच्चये तस्मात् यज्ञात् सद्बपुतः सम्प्रदहं वृषधाज्यं पशुगस्तागच्चक्रे वायव्यान् आरण्यां ग्राम्यां च ये तस्मात् यज्ञात् सद्वपुतः रजस्सामान् जग्गिरे चन्दागुं जिजग्गिरे तस्मात् यजुस्तस्मात् जायत तस्मात् स्वा अजायन्तः
ये केचोभया ततः कावो जजग्गिरे तस्माज्जाता अजावयः यत्पुरुषं व्यतुतुः कथिता व्यकल्पयन् मुहं किमः सकौ बाहो कावोरुपादावुष्येत ब्राह्मणो हास्य मुखमासीत् बाहुराजन्यकृतः ओरोददः स यद्वैश्यः बद्भ्यागं सोद्रो अजायत चन्द्रमा मनसो जातः चक्षुः सूर्यो अजायत मुखागिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुरजायत नाप्या आसीदन्तरिक्षं शेष्णावध्याः समवर्तत पद्भ्यां भूमिद्दिशस्त्रोत्राहात् तथा लोकाकुम्मकल्पयन् वेदाहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसस्तु भारे सर्वाणि रूपाणि विचत्यतेरः नामानि कृत्वा विवधनयदास्ते दाता पुरस्तात्यमुदा जगार चक्रप्रविद्वान् प्रतिदशदश्रः तमेवं विद्वान् अमृत इह भवति नान्यपन्था अयनाय वर्धते यज्ञेन यज्ञमयजन्त देवाः दानि धर्माणि प्रथमान्यासन् देहनाहं महिमानः सचन्त यत्र पूर्वे सात्याः सन्ति देवा अद्य सम्बोध पृथिव्यैरसाश्च विश्वकर्मणः समवर्तताति तस्य त्वष्टा विततत्रूपमेते तत्पुरुषः स विश्वमाझानमग्रे वेताहमेतं पुरुषं महान्तम् आदित्यवर्णं तमसः परस्तात् तमेवं विद्वान् अमृत हि भवति नान्यपन्था विद्यते यनाय प्रजापतिश्चरति गर्भे अन्तः अजायमानो बहुता विजायते तस्य धीराः परिजानन्ति योनिं मरीचीनां पदमिच्छन्ति वेदसः यो देवेभ्य आतपति यो देवानां पुरोहितः पूर्वो यो देवेभ्यो जातः नमो रुचाय ब्राह्मये रुचं ब्राह्मं जनयन्तः देवाः अग्रे तदब्रुवन् यस्त्वैवं ब्राह्मणो विद्यात् तस्य देवा असन्वसे ह्रीहिच्छते लक्ष्मीः सपत्न्यो अहोरात्रे भास्वे नक्षत्राणि रूपम् अस्विनव्यात्तम् इष्टं मनुषाण अमं मनुषाण सर्वं मनुषाण सहस्रशीर्षं देवं विश्वाक्षं विश्वसम्भुवं विश्वन्नारायणं देवमक्षरं परमं पदं विश्वतः परमान्नित्यं विश्वन्नारायणहं हरिं विश्वमेवेदं पुरुषत्तद्विश्वमुपजीवति पदिं विश्वध्यात्मेश्वरगुं शाश्वतगुं शिवमच्युतं नारायणं महाज्ञेयं विश्वात्मानं परायणं नारायणपरो ज्योतिरात्मा नारायणः परः नारायणपरं ब्रह्मतत्त्वन्नारायणः परः नारायणपरो ध्याता ध्यानन्नारायणः परः यच्चहिङ्गिच्चहत् सर्वं दृश्यते सोद्यते विवा अन्तर्बहिश्च तत्सर्वं व्याप्य नारायणस्थितः अनन्तमव्ययं कविकं समुद्रेन्तं विश्वसम्भवं पद्मकोशप्रतीकाचकं मृतगञ्चाप्यतोमुखम् अतो निष्ट्यापितस्यान्ते नाप्यामुपरतिष्ठते ज्वालमालाकुलं भाति विश्वस्यायतनं महत् सन्ततकं शिलाभिस्तुलं वत्यागोसन्निभं तस्याहन्ते सुचिरकं सूक्ष्मं तस्मिन् सर्वं प्रतिष्ठितं तस्य मध्ये मकानग्निर्विश्वाक्षर्विश्वतोमुखः सोऽक्रभक्विभजन् दृष्टन्नाहारमजरः कविः दिर्यगोत्यतमः सायीरस्मयस्तस्य सन्तता सन्तापयति स्वन्ते गमापादलमस्तक तस्य मध्ये वन्नशिखा अनीयोद्वा व्यवस्थितः नीलतो यदमध्यस्ताद्विद्योल्लेखे वपाश्वरा नीवारशोभवत्तन्वी पीतापाश्वत्यनूपमा तस्याः शिखाया मध्ये परमात्मा व्यवस्थितः स ब्रह्म स शिवः स हरिश्चेन्द्रः सोऽक्षरः परमस्वराड् ऋतहं सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णपिङ्गलम् ओर्ध्वरेतं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः ऋतहं सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णपिङ्गलम् ओर्ध्वरेतं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः
नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। विष्णोन्नगं वीर्याणि प्रवोचम्य पार्थिवानि ममे रजाकं स्योऽस्कभायदुत्तरहं सदस्तं विचक्रमाणस्त्रेदोरुगायो विष्णो तराडमसि विष्णो पृष्ठमसि विष्णो स्नप्त्रे स्थो विष्णो सुरसि विष्णो त्रुमसि वैष्णवमसि विष्णवेद्वा। ಓಂ ಕೂರ್ಮಾಥೀಂ ದಿವ್ಯಲೋಕಂ ತದನು ಮಣಿಮಯಂ ಮಂಡಪಂ ತತ್ರ ಶೇಷಂ ತಸ್ಮಿನ್ ಧರ್ಮಾತಿಪೀಠಂ ತದುಪರಿ ಕಮಲಂ ಸಾಮರಗ್ರಾಹಿಣೀಶ್ಚ ವಿಷ್ಣುಂ ದೇವಿ ವಿಭೂಷಯಾ ಕನಕಮುರಹಂ ಪಾದುಕೆ ವೈನದೇಯಂ ಸೇನೆ ಸಂಧ್ವಾರಬಾಲಾನ್ ಕುಮುದಮುಖಗಣಾನ್ ವಿಷ್ಣುಭಕ್ತಾನ್ ಪ್ರಬಧ್ಯ। ಓಂ ಚಂಡಾದಿದ್ವಾರಬಾಲೇಭ್ಯೋ ನಮಃ ಓಂ ಪ್ರಚಂಡಾದಿದ್ವಾರಬಾಲೇಭ್ಯೋ ನಮಃ। ನಮೋ ನಮೋ ವಾಂಗ್ಮನಸಾದಿಭೂಮಯೇ ನಮೋ ನಮೋ ವಾಂಗ್ಮಾನಸೈಕಭೂಮಯೇ ನಮೋ ನಮೋ ನಂದಮಹಾವಿಭೂತಯೇ ನಮೋ ನಮೋ ನಂದದಾಯೀಗ ಸಿಂಧವೇ। ಅಪರಾಧ ಸಹಸ್ರಭಾಜನಂ ಪತಿದಂ ಭೀಮ ಭವಾನ್ನ ಹೋದರೆ ಅಗತಿಂ ಶರಣಾಗತಂ ಹರೇ ಕೃಪಯಾ ಕೇವಲ ಮಾತ್ಸಾದ್ಗುರು। ಅಪರಾಧ ಸಹಸ್ರಭಾಜನಂ ಪತಿದಂ ಭೀಮ ಭವಾನ್ನ ಹೋದರೆ ಅಗತಿಂ ಶರಣಾಗತಂ ಹರೇ ಕೃಪಯಾ ಕೇವಲ ಮಾತ್ಮಸಾದ್ಗುರು। ನ ಧರ್ಮನಿಷ್ಠೇ ಓಸ್ಮಿ ನ ಶಾತ್ಮವೇದಿ ನ ಭಕ್ತಿಮಾನ್ ತಶರಣಾರವಿಂದೇ ಅಗಿಂಚನೋ ಅನ್ಯನ್ಯಃ ದಿಶಶರಣ್ಯ ತತ್ಪಾದಮೂಲಂ ಶರಣಂ ಪ್ರಬಧ್ಯೆ। ಕೌಸಲ್ಯಾ ಸುಪ್ರಜಾ ರಾಮಪೂರ್ವಾ ಸಂತ್ಯಾ ಪ್ರವರ್ತತೆ ಉತ್ತಿಷ್ಠ ನರಶಾರ್ದೂಲ ಕರ್ತವ್ಯಂ ದೈವಮಾನ್ನಿಹಂ ವೀರಃ ಸೌಮ್ಯ ವಿಬುದ್ಧ್ಯಸ್ವ ಕೌಸಲ್ಯಾನಂದನವರ್ಧನ ಜಗತ್ತಿಃ ಸರ್ವಂ ಸ್ವಪಿದೀದ್ವಯೀ ಸುಪ್ತೇನ ರಾಧಿಭ ಯಾಮಿನ್ ಯವೈದೀಯಧುನಾದ ವಿಮುಂಚ ನಿದ್ರಾಂ ಉನ್ಮೇಷಾಮೃಚ್ಛತಿ ಧೋನ್ಮಿಷಿದೇನ ವಿಶ್ವಂ ಜಾತಃ ಸ್ವಯಂ ಖಲು ಜಗತ್ತಿದಮೇವ ಕರ್ತುಂ ಧರ್ಮ ಪ್ರವರ್ಧನ ದಿಯಾಧರಣೀದಲೇಸ್ಮಿನ್ ಸುಖಾಯ ಸಂಪ್ರಾಪ್ತಮಿದಂ ತವಾಸ್ತು ಜಗತ್ಪತೆ ಜಾಗೃಹೀ ನಂದಸುನೋ ಅಂಬೋಜಮಂಸ್ಯಯ ಮಂಜುಧರ ಲೋಲಂಬಮುನ್ಮೀಲತುಲೋಚನಂ ತೇ நின்னருளாங்கதியின்றி மற்றொன்றில்லேன் நெடுங்காலம் பிழை செய்த நிலைகழிந்தேன் உன்னருளுக்கி நிதான நிலையுகந்தேன் உன் சரணே சரணென்னும் துணிவு பூண்டேன் மன்னிருளாய் நின்ற நிலை எனக்கு தீர்த்து வானவர்தம் வாட்சிதர வரித்தேன் உன்னை இன்னருளால் இனி எனக்கோர் வரமேற்றாமல் என் திருமால் அடைக்கலம் கொள் என்னை நீயே. ஸ்ரீவதாஜ்ஞா பகவத் பிரீத்யத்னம் யஜ்ஞாகாலிகம் பவாராதனம் கரிஷ்யே கிருதஞ்ச கரிஷ்யாமி பகவன்நித்யேன பகவத் பிரீத்யர்த்தேன மகாவிபூதிசாதுராத்ம்ய भगवत्पादारविन्दार्चनेन यज्ञाघ्येन भगवत्कर्मणा भगवन्तं वासुदेवम् अर्चयिष्यामि. என்னுயிர் தந்தளித்தவரைச் சரணம் புக்கியானடைவேன் அவர் குருக்கள் இறைவணங்கி பின்னருளால் பெரும்போதோர் வந்த வள்ளல் பெரிய நம்பி ஆள வந்தார் மணக்கால் நம்பி நன்னெறியை அவர்க்கு உரைத்த உய்யக் கொண்டார் நாதமுனி சடகோபன் சேனை நாதன் இன்னமுதத் திருமகள் என்று இவரை முன்னிட்டு எம்பெருமான் திருவடி அடைகின்றேனே.
सव्यम्भातं प्रसाद्यस्त्रिदुरिदहरं दक्षिणं कुञ्चयित्वा जानुध्यादाय सव्येदरमिदरभुजं नागभूहे निदाय पश्चाद्बाहुद्व्येन प्रतिभटसमते धारयन् सङ्गचक्रे देवी भूषादिजुष्टो विधरणु जगदां सर्ववैकुण्ठनाथः। भगवन् पुण्डरीकाक्ष हृद्याहान्तमया कृतम् आत्मसाद्गुरुदेवेश भाग्यैस्त्वां संयकर्षये विभोः सकललोकेश प्रणदार्तिहराच्युतः त्वां भक्त्या पूजयां यद्यभोहैराज्ञादिविकरमात्।